मात्रे नमः। ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे। यः शिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोत्संस्मरणात् पुंसां सर्वतो जयमङ्गलम्। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दगणाक्षलब्धविभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरस्यां वन्दे मुकुन्दप्रियां। पद्मासने पद्मकरे सर्वलोकैकपूजिते नारायणप्रिये देवी सुप्रीत्या भवत्सर्वदा। क्षीरोदान्नवसम्भूते कमले कमलालये सुस्थिरा मे गेहे सुरासुरनमस्कृते। सर्वं श्रीलक्ष्मीचरणारविन्दार्पणमस्तु।